श्रीमहादेवस्तोत्रम् वन्दे सुराराधितमिन्दुमालिं वन्दे भवानी रमणं महेशं वन्दे महामेरुशरासनोरु कोटिप्रभाकूटविघट्टिताङ्गं वन्दे महानन्दपदप्रदानं विहारलोलं खलकालकालं वन्दे पुरस्त्रे परिहारहेतुं वन्दे स्मरारातिमुमासहायं वन्दे तमरधेन्दुकलावतंसं ताराविहाराकरसंवृतांसं वन्दे मनोमानसराजहंसं वन्दे भवानी स्मितमन्दहासं वन्दे मुकुन्दाद्यमरासुराणां वन्द्यं च वेदान्तगणैः स्तुतं च वन्दे प्रपन्नार्तिहरं परं तं वन्दे मुहुः शङ्करमेव वन्दे वन्दे जगत्सर्गविधानहेतुं वन्दे जगत्पालनहेतुमीढ्यं वन्दे जगत्संहरणक्षमं त्वां वन्दे भवानी मुखपद्मभानुं वन्दे मुहुः संहृतकालकूटं वन्दे स्मरारिं मदनान्तकं तं वन्दे विभूतिस्फुरदुन्नताङ्गं रुद्राक्षमालाकुलभूषणं तं वन्दे तमेवान्धकदुर्मदान्ध महान्धकारप्रलयानलं तं वन्दे मुदातं गिरिराजकन्या कुचाङ्ककाश्मीररजः कणाङ्कं वन्दे मुहुः भालविलोचनं तं वन्दे त्रिशूलस्फुरदग्रहस्तं वन्दे पुनस्त्वां मृगशावहस्तं वन्दे शिवालङ्कृतवामभागं वन्दे चतुरवर्गफलप्रदं तं वन्दे वृषाधेश्वरकेतनं तं वन्दे जटाजूटतटाभिघातं वित्रस्तनक्षत्रगणावृतं तं वन्दे सुराराधितमिन्दुमालिं वन्दे भवानी रमणं महेशं वन्दे महामेरुशरासनोरु कोटिप्रभाकूटविघट्टिताङ्गं वन्दे महानन्दपदप्रदानं विहारलोलं खलकालकालं वन्दे पुरस्त्रे परिहारहेतुं वन्दे स्मरारातिमुमासहायं वन्दे तमरधेन्दुकलावतंसं ताराविहाराकरसंवृतांसं वन्दे मनोमानसराजहंसं वन्दे भवानी स्मितमन्दहासं वन्दे मुकुन्दाद्यमरासुराणां वन्द्यं च वेदान्तगणैः स्तुतं च वन्दे प्रपन्नार्तिहरं परं तं वन्दे मुहुः शङ्करमेव वन्दे वन्दे जगत्सर्गविधानहेतुं वन्दे जगत्पालनहेतुमीढ्यं वन्दे जगत्संहरणक्षमं त्वां वन्दे भवानी मुखपद्मभानुं वन्दे मुहुः संहृतकालकूटं वन्दे स्मरारिं मदनान्तकं तं वन्दे विभूतिस्फुरदुन्नताङ्गं रुद्राक्षमालाकुलभूषणं तं वन्दे तमेवान्धकदुर्मदान्ध महान्धकारप्रलयानलं तं वन्दे मुदातं गिरिराजकन्या कुचाङ्ककाश्मीररजः कणाङ्कं वन्दे मुहुः भालविलोचनं तं वन्दे त्रिशूलस्फुरदग्रहस्तं वन्दे पुनस्त्वां मृगशावहस्तं वन्दे शिवालङ्कृतवामभागं वन्दे चतुरवर्गफलप्रदं तं वन्दे वृषाधेश्वरकेतनं तं वन्दे जटाजूटतटाभिघातं वित्रस्तनक्षत्रगणावृतं तं
वन्दे सुराराधितमिन्दुमौलिं वन्दे भवानी रमणं महेशं वन्दे महामेरुशरासनोरु कोटिप्रभाकूटविघट्टिताङ्गं वन्दे महानन्दपदप्रदानं विहारलोलं खलकालकालं वन्दे पुरस्त्रीपरिहारहेतुं वन्दे स्मरारातिमुमासहायं वन्दे तमरधेन्दुकलावतंसं ताराविहाराकरसंवृतांसं वन्दे मनोमानसराजहंसं वन्दे भवानी स्मितमन्दहासं वन्दे मुकुन्दाद्यमरासुराणां वन्द्यं च वेदान्तगणैः स्तुतं च वन्दे प्रपन्नार्तिहरं परं तं वन्दे मुहुः शङ्करमेव वन्दे वन्दे जगत्सर्गविधानहेतुं वन्दे जगत्पालनहेतुमीढ्यं वन्दे जगत्संहरणक्षमं त्वां वन्दे भवानी मुखपद्मभानुं वन्दे मुहुः संहृतकालकूटं वन्दे स्मरारिं मदनान्तकं तं वन्दे विभूतिस्फुरदुन्नताङ्गं रुद्राक्षमालाकुलभूषणं तं वन्दे तमेवान्धकदुर्मदान्ध महान्धकारप्रलयानलं तं वन्दे मुदातं गिरिराजकन्या कुचाङ्ककाश्मीररजः कणाङ्कं वन्दे मुहुः भालविलोचनं तं वन्दे त्रिशूलस्फुरदग्रहस्तं वन्दे पुनस्त्वां मृगशावहस्तं वन्दे शिवालङ्कृतवामभागं वन्दे चतुरवर्गफलप्रदं तं वन्दे वृषाधेश्वरकेतनं तं वन्दे जटाजूटतटाभिघातं वित्रस्तनक्षत्रगणावृतं तं वन्दे सुराराधितमिन्दुमौलिं वन्दे भवानी रमणं महेशं वन्दे महामेरुशरासनोरु कोटिप्रभाकूटविघट्टिताङ्गं वन्दे महानन्दपदप्रदानं विहारलोलं खलकालकालं वन्दे पुरस्त्रीपरिहारहेतुं वन्दे स्मरारातिमुमासहायं वन्दे तमरधेन्दुकलावतंसं ताराविहाराकरसंवृतांसं वन्दे मनोमानसराजहंसं वन्दे भवानी स्मितमन्दहासं वन्दे मुकुन्दाद्यमरासुराणां वन्द्यं च वेदान्तगणैः स्तुतं च वन्दे प्रपन्नार्तिहरं परं तं वन्दे मुहुः शङ्करमेव वन्दे वन्दे जगत्सर्गविधानहेतुं वन्दे जगत्पालनहेतुमीढ्यं वन्दे जगत्संहरणक्षमं त्वां वन्दे भवानी मुखपद्मभानुं वन्दे मुहुः संहृतकालकूटं वन्दे स्मरारिं मदनान्तकं तं वन्दे विभूतिस्फुरदुन्नताङ्गं रुद्राक्षमालाकुलभूषणं तं वन्दे तमेवान्धकदुर्मदान्ध महान्धकारप्रलयानलं तं वन्दे मुदातं गिरिराजकन्या कुचाङ्ककाश्मीररजः कणाङ्कं वन्दे मुहुः भालविलोचनं तं वन्दे त्रिशूलस्फुरदग्रहस्तं वन्दे पुनस्त्वां मृगशावहस्तं वन्दे शिवालङ्कृतवामभागं वन्दे चतुरवर्गफलप्रदं तं वन्दे वृषाधेश्वरकेतनं तं वन्दे जटाजूटतटाभिघातं वित्रस्तनक्षत्रगणावृतं तं वन्दे सुराराधितमिन्दुमौलिं
वन्दे भवानी रमणं महेशं वन्दे महामेरुशरासनोरु कोटिप्रभाकूटविघट्टिताङ्गं वन्दे महानन्दपदप्रदानं विहारलोलं खलकालकालं वन्दे पुरस्त्रीपरिहारहेतुं वन्दे स्मरारातिमुमासहायं वन्दे तमरधेन्दुकलावतंसं ताराविहाराकरसंवृतांसं वन्दे मनोमानसराजहंसं वन्दे भवानी स्मितमन्दहासं वन्दे मुकुन्दाद्यमरासुराणां वन्द्यं च वेदान्तगणैः स्तुतं च वन्दे प्रपन्नार्तिहरं परं तं वन्दे मुहुः शङ्करमेव वन्दे वन्दे जगत्सर्गविधानहेतुं वन्दे जगत्पालनहेतुमीढ्यं वन्दे जगत्संहरणक्षमं त्वां वन्दे भवानी मुखपद्मभानुं वन्दे मुहुः संहृतकालकूटं वन्दे स्मरारिं मदनान्तकं तं वन्दे विभूतिस्फुरदुन्नताङ्गं रुद्राक्षमालाकुलभूषणं तं वन्दे तमेवान्धकदुर्मदान्ध महान्धकारप्रलयानलं तं वन्दे मुदातं गिरिराजकन्या कुचाङ्ककाश्मीररजः कणाङ्कं वन्दे मुहुः भालविलोचनं तं वन्दे त्रिशूलस्फुरदग्रहस्तं वन्दे पुनस्त्वां मृगशावहस्तं वन्दे शिवालङ्कृतवामभागं वन्दे चतुरवर्गफलप्रदं तं वन्दे वृषाधेश्वरकेतनं तं वन्दे जटाजूटतटाभिघातं वित्रस्तनक्षत्रगणावृतं तं वन्दे सुराराधितमिन्दुमौलिं वन्दे भवानी रमणं महेशं वन्दे महामेरुशरासनोरु कोटिप्रभाकूटविघट्टिताङ्गं वन्दे महानन्दपदप्रदानं विहारलोलं खलकालकालं वन्दे पुरस्त्रीपरिहारहेतुं वन्दे स्मरारातिमुमासहायं वन्दे तमरधेन्दुकलावतंसं ताराविहाराकरसंवृतांसं वन्दे मनोमानसराजहंसं वन्दे भवानी स्मितमन्दहासं वन्दे मुकुन्दाद्यमरासुराणां वन्द्यं च वेदान्तगणैः स्तुतं च वन्दे प्रपन्नार्तिहरं परं तं वन्दे मुहुः शङ्करमेव वन्दे वन्दे जगत्सर्गविधानहेतुं वन्दे जगत्पालनहेतुमीढ्यं वन्दे जगत्संहरणक्षमं त्वां वन्दे भवानी मुखपद्मभानुं वन्दे मुहुः संहृतकालकूटं वन्दे स्मरारिं मदनान्तकं तं वन्दे विभूतिस्फुरदुन्नताङ्गं रुद्राक्षमालाकुलभूषणं तं वन्दे तमेवान्धकदुर्मदान्ध महान्धकारप्रलयानलं तं वन्दे मुदातं गिरिराजकन्या कुचाङ्ककाश्मीररजः कणाङ्कं वन्दे मुहुः भालविलोचनं तं वन्दे त्रिशूलस्फुरदग्रहस्तं वन्दे पुनस्त्वां मृगशावहस्तं वन्दे शिवालङ्कृतवामभागं वन्दे चतुरवर्गफलप्रदं तं वन्दे वृषाधेश्वरकेतनं तं वन्दे जटाजूटतटाभिघातं वित्रस्तनक्षत्रगणावृतं तं वन्दे सुराराधितमिन्दुमौलिं वन्दे भवानी रमणं महेशं
वन्दे महामेरुशरासनोरु कोटिप्रभाकूटविघट्टिताङ्गं वन्दे महानन्दपदप्रदानं विहारलोलं खलकालकालं वन्दे पुरस्त्रीपरिहारहेतुं वन्दे स्मरारातिमुमासहायं वन्दे तमर्धेन्दुकलावतंसं ताराविहाराकरसंवृतांसं वन्दे मनोमानसराजहंसं वन्दे भवानीस्मितमन्दहासं वन्दे मुकुन्दाद्यमरासुराणां वन्द्यं च वेदान्तगणैः स्तुतं च वन्दे प्रपन्नार्तिहरं परं तं वन्दे मुहुः शङ्करमेव वन्दे वन्दे जगत्सर्गविधानहेतुं वन्दे जगत्पालनहेतुमीढ्यं वन्दे जगत्संहरणक्षमं त्वां वन्दे भवानी मुखपद्मभानुं वन्दे मुहुः संहृतकालकूटं वन्दे स्मरारिं मदनान्तकं तं वन्दे विभूतिस्फुरदुन्नताङ्गं रुद्राक्षमालाकुलभूषणं तं वन्दे तमेवान्धकदुर्मदान्ध महान्धकारप्रलयानलं तं वन्दे मुदातं गिरिराजकन्या कुचाङ्ककाश्मीररजः कणाङ्कं वन्दे मुहुः भालविलोचनं तं वन्दे त्रिशूलस्फुरदग्रहस्तं वन्दे पुनस्त्वां मृगशावहस्तं वन्दे शिवालङ्कृतवामभागं वन्दे चतुरवर्गफलप्रदं तं वन्दे वृषाधेश्वरकेतनं तं वन्दे जटाजूटतटाभिघातं वित्रस्तनक्षत्रगणावृतं तं वन्दे सुराराधितमिन्दुमौलिं वन्दे भवानी रमणं महेशं वन्दे महामेरुशरासनोरु कोटिप्रभाकूटविघट्टिताङ्गं वन्दे महानन्दपदप्रदानं विहारलोलं खलकालकालं वन्दे पुरस्त्रीपरिहारहेतुं वन्दे स्मरारातिमुमासहायं वन्दे तमर्धेन्दुकलावतंसं ताराविहाराकरसंवृतांसं वन्दे मनोमानसराजहंसं वन्दे भवानीस्मितमन्दहासं वन्दे मुकुन्दाद्यमरासुराणां वन्द्यं च वेदान्तगणैः स्तुतं च वन्दे प्रपन्नार्तिहरं परं तं वन्दे मुहुः शङ्करमेव वन्दे वन्दे जगत्सर्गविधानहेतुं वन्दे जगत्पालनहेतुमीढ्यं वन्दे जगत्संहरणक्षमं त्वां वन्दे भवानी मुखपद्मभानुं वन्दे मुहुः संहृतकालकूटं वन्दे स्मरारिं मदनान्तकं तं वन्दे विभूतिस्फुरदुन्नताङ्गं रुद्राक्षमालाकुलभूषणं तं वन्दे तमेवान्धकदुर्मदान्ध महान्धकारप्रलयानलं तं वन्दे मुदातं गिरिराजकन्या कुचाङ्ककाश्मीररजः कणाङ्कं वन्दे मुहुः भालविलोचनं तं वन्दे त्रिशूलस्फुरदग्रहस्तं वन्दे पुनस्त्वां मृगशावहस्तं वन्दे शिवालङ्कृतवामभागं वन्दे चतुरवर्गफलप्रदं तं वन्दे वृषाधेश्वरकेतनं तं वन्दे जटाजूटतटाभिघातं वित्रस्तनक्षत्रगणावृतं तं वन्दे सुराराधितमिन्दुमौलिं वन्दे भवानी रमणं महेशं वन्दे महामेरुशरासनोरु
कोटिप्रभाकूटविघट्टिताङ्गं वन्दे महानन्दपदप्रदानं विहारलोलं खलकालकालं वन्दे पुरस्त्रीपरिहारहेतुं वन्दे स्मरारातिमुमासहायं वन्दे तमरधेन्दुकलावतंसं ताराविहाराकरसंवृतांसं वन्दे मनोमानसराजहंसं वन्दे भवानीस्मितमन्दहासं वन्दे मुकुन्दाद्यमरासुराणां वन्द्यं च वेदान्तगणैः स्तुतं च वन्दे प्रपन्नार्तिहरं परं तं वन्दे मुहुः शङ्करमेव वन्दे वन्दे जगत्सर्गविधानहेतुं वन्दे जगत्पालनहेतुमीढ्यं वन्दे जगत्संहरणक्षमं त्वां वन्दे भवानी मुखपद्मभानुं वन्दे मुहुः संहृतकालकूटं वन्दे स्मरारिं मदनान्तकं तं वन्दे विभूतिस्फुरदुन्नताङ्गं रुद्राक्षमालाकुलभूषणं तं वन्दे तमेवान्धकदुर्मदान्ध महान्धकारप्रलयानलं तं वन्दे मुदातं गिरिराजकन्या कुचाङ्ककाश्मीररजः कणाङ्कं वन्दे मुहुः भालविलोचनं तं वन्दे त्रिशूलस्फुरदग्रहस्तं वन्दे पुनस्त्वां मृगशावहस्तं वन्दे शिवालङ्कृतवामभागं वन्दे चतुरवर्गफलप्रदं तं वन्दे वृषाधेश्वरकेतनं तं वन्दे जटाजूटतटाभिघातं वित्रस्तनक्षत्रगणावृतं तं वन्दे सुराराधितमिन्दुमौलिं वन्दे भवानी रमणं महेशं वन्दे महामेरुशरासनोरु कोटिप्रभाकूटविघट्टिताङ्गं वन्दे महानन्दपदप्रदानं विहारलोलं खलकालकालं वन्दे पुरस्त्रीपरिहारहेतुं वन्दे स्मरारातिमुमासहायं वन्दे तमरधेन्दुकलावतंसं ताराविहाराकरसंवृतांसं वन्दे मनोमानसराजहंसं वन्दे भवानीस्मितमन्दहासं वन्दे मुकुन्दाद्यमरासुराणां वन्द्यं च वेदान्तगणैः स्तुतं च वन्दे प्रपन्नार्तिहरं परं तं वन्दे मुहुः शङ्करमेव वन्दे वन्दे जगत्सर्गविधानहेतुं वन्दे जगत्पालनहेतुमीढ्यं वन्दे जगत्संहरणक्षमं त्वां वन्दे भवानी मुखपद्मभानुं वन्दे मुहुः संहृतकालकूटं वन्दे स्मरारिं मदनान्तकं तं वन्दे विभूतिस्फुरदुन्नताङ्गं रुद्राक्षमालाकुलभूषणं तं वन्दे तमेवान्धकदुर्मदान्ध महान्धकारप्रलयानलं तं वन्दे मुदातं गिरिराजकन्या कुचाङ्ककाश्मीररजः कणाङ्कं वन्दे मुहुः भालविलोचनं तं वन्दे त्रिशूलस्फुरदग्रहस्तं वन्दे पुनस्त्वां मृगशावहस्तं वन्दे शिवालङ्कृतवामभागं वन्दे चतुरवर्गफलप्रदं तं वन्दे वृषाधेश्वरकेतनं तं वन्दे जटाजूटतटाभिघातं वित्रस्तनक्षत्रगणावृतं तं वन्दे सुराराधितमिन्दुमौलिं वन्दे भवानी रमणं महेशं वन्दे महामेरुशरासनोरु कोटिप्रभाकूटविघट्टिताङ्गं
वन्दे महानन्दपदप्रदानं विहारलोलं खलकालकालं वन्दे पुरस्त्रीपरिहारहेतुं वन्दे स्मरारातिमुमासहायं वन्दे तमरधेन्दुकलावतंसं ताराविहाराकरसंवृतांसं वन्दे मनोमानसराजहंसं वन्दे भवानी स्मितमन्दहासं वन्दे मुकुन्दाद्यमरासुराणां वन्द्यं च वेदान्तगणैः स्तुतं च वन्दे प्रपन्नार्तिहरं परं तं वन्दे मुहुः शङ्करमेव वन्दे वन्दे जगत्सर्गविधानहेतुं वन्दे जगत्पालनहेतुमीढ्यं वन्दे जगत्संहरणक्षमं त्वां वन्दे भवानी मुखपद्मभानुं वन्दे मुहुः संहृतकालकूटं वन्दे स्मरारिं मदनान्तकं तं वन्दे विभूतिस्फुरदुन्नताङ्गं रुद्राक्षमालाकुलभूषणं तं वन्दे तमेवान्धकदुर्मदान्ध महान्धकारप्रलयानलं तं वन्दे मुदातं गिरिराजकन्या कुचाङ्ककाश्मीररजः कणाङ्कं वन्दे मुहुः भालविलोचनं तं वन्दे त्रिशूलस्फुरदग्रहस्तं वन्दे पुनस्त्वां मृगशावहस्तं वन्दे शिवालङ्कृतवामभागं वन्दे चतुरवर्गफलप्रदं तं वन्दे वृषाधेश्वरकेतनं तं वन्दे जटाजूटतटाभिघातं वित्रस्तनक्षत्रगणावृतं तं वन्दे सुराराधितमिन्दुमौलिं वन्दे भवानी रमणं महेशं वन्दे महामेरुशरासनोरु कोटिप्रभाकूटविघट्टिताङ्गं वन्दे महानन्दपदप्रदानं विहारलोलं खलकालकालं वन्दे पुरस्त्रीपरिहारहेतुं वन्दे स्मरारातिमुमासहायं वन्दे तमरधेन्दुकलावतंसं ताराविहाराकरसंवृतांसं वन्दे मनोमानसराजहंसं वन्दे भवानी स्मितमन्दहासं वन्दे मुकुन्दाद्यमरासुराणां वन्द्यं च वेदान्तगणैः स्तुतं च वन्दे प्रपन्नार्तिहरं परं तं वन्दे मुहुः शङ्करमेव वन्दे वन्दे जगत्सर्गविधानहेतुं वन्दे जगत्पालनहेतुमीढ्यं वन्दे जगत्संहरणक्षमं त्वां वन्दे भवानी मुखपद्मभानुं वन्दे मुहुः संहृतकालकूटं वन्दे स्मरारिं मदनान्तकं तं वन्दे विभूतिस्फुरदुन्नताङ्गं रुद्राक्षमालाकुलभूषणं तं वन्दे तमेवान्धकदुर्मदान्ध महान्धकारप्रलयानलं तं वन्दे मुदातं गिरिराजकन्या कुचाङ्ककाश्मीररजः कणाङ्कं वन्दे मुहुः भालविलोचनं तं वन्दे त्रिशूलस्फुरदग्रहस्तं वन्दे पुनस्त्वां मृगशावहस्तं वन्दे शिवालङ्कृतवामभागं वन्दे चतुरवर्गफलप्रदं तं वन्दे वृषाधेश्वरकेतनं तं वन्दे जटाजूटतटाभिघातं वित्रस्तनक्षत्रगणावृतं तं वन्दे सुराराधितमिन्दुमौलिं वन्दे भवानी रमणं महेशं वन्दे महामेरुशरासनोरु कोटिप्रभाकूटविघट्टिताङ्गं वन्दे महानन्दपदप्रदानं
विहारलोलं खलकालकालं वन्दे पुरस्त्रे परिहारहेतुं वन्दे स्मरारातिमुमासहायं वन्दे तमरधेन्दुकलावतंसं ताराविहाराकरसंवृतांसं वन्दे मनोमानसराजहंसं वन्दे भवानी स्मितमन्दहासं वन्दे मुकुन्दाद्यमरासुराणां वन्द्यं च वेदान्तगणैः स्तुतं च वन्दे प्रपन्नार्तिहरं परं तं वन्दे मुहुः शङ्करमेव वन्दे वन्दे जगत्सर्गविधानहेतुं वन्दे जगत्पालनहेतुमीढ्यं वन्दे जगत्संहरणक्षमं त्वां वन्दे भवानी मुखपद्मभानुं वन्दे मुहुः संहृतकालकूटं वन्दे स्मरारिं मदनान्तकं तं वन्दे विभूतिस्फुरदुन्नताङ्गं रुद्राक्षमालाकुलभूषणं तं वन्दे तमेवान्धकदुर्मदान्ध महान्धकारप्रलयानलं तं वन्दे मुदातं गिरिराजकन्या कुचाङ्ककाश्मीररजः कणाङ्कं वन्दे मुहुः भालविलोचनं तं वन्दे त्रिशूलस्फुरदग्रहस्तं वन्दे पुनस्त्वां मृगशावहस्तं वन्दे शिवालङ्कृतवामभागं वन्दे चतुरवर्गफलप्रदं तं वन्दे वृषाधेश्वरकेतनं तं वन्दे जटाजूटतटाभिघातं वित्रस्तनक्षत्रगणावृतं तं वन्दे सुराराधितमिन्दुमौलिं वन्दे भवानी रमणं महेशं वन्दे महामेरुशरासनोरु कोटिप्रभाकूटविघट्टिताङ्गं वन्दे महानन्दपदप्रदानं विहारलोलं खलकालकालं वन्दे पुरस्त्रे परिहारहेतुं वन्दे स्मरारातिमुमासहायं वन्दे तमरधेन्दुकलावतंसं ताराविहाराकरसंवृतांसं वन्दे मनोमानसराजहंसं वन्दे भवानी स्मितमन्दहासं वन्दे मुकुन्दाद्यमरासुराणां वन्द्यं च वेदान्तगणैः स्तुतं च वन्दे प्रपन्नार्तिहरं परं तं वन्दे मुहुः शङ्करमेव वन्दे वन्दे जगत्सर्गविधानहेतुं वन्दे जगत्पालनहेतुमीढ्यं वन्दे जगत्संहरणक्षमं त्वां वन्दे भवानी मुखपद्मभानुं वन्दे मुहुः संहृतकालकूटं वन्दे स्मरारिं मदनान्तकं तं वन्दे विभूतिस्फुरदुन्नताङ्गं रुद्राक्षमालाकुलभूषणं तं वन्दे तमेवान्धकदुर्मदान्ध महान्धकारप्रलयानलं तं वन्दे मुदातं गिरिराजकन्या कुचाङ्ककाश्मीररजः कणाङ्कं वन्दे मुहुः भालविलोचनं तं वन्दे त्रिशूलस्फुरदग्रहस्तं वन्दे पुनस्त्वां मृगशावहस्तं वन्दे शिवालङ्कृतवामभागं वन्दे चतुरवर्गफलप्रदं तं वन्दे वृषाधेश्वरकेतनं तं वन्दे जटाजूटतटाभिघातं वित्रस्तनक्षत्रगणावृतं तं वन्दे सुराराधितमिन्दुमौलिं वन्दे भवानी रमणं महेशं वन्दे महामेरुशरासनोरु कोटिप्रभाकूटविघट्टिताङ्गं वन्दे महानन्दपदप्रदानं विहारलोलं खलकालकालं
वन्दे पुरस्त्री परिहारहेतुं वन्दे स्मरारातिमुमासहायं वन्दे तमरधेन्दुकलावतंसं ताराविहाराकरसंवृतांसं वन्दे मनोमानसराजहंसं वन्दे भवानी स्मितमन्दहासं वन्दे मुकुन्दाद्यमरासुराणां वन्द्यं च वेदान्तगणैः स्तुतं च वन्दे प्रपन्नार्तिहरं परं तं वन्दे मुहुः शङ्करमेव वन्दे वन्दे जगत्सर्गविधानहेतुं वन्दे जगत्पालनहेतुमीढ्यं वन्दे जगत्संहरणक्षमं त्वां वन्दे भवानी मुखपद्मभानुं वन्दे मुहुः संहृतकालकूटं वन्दे स्मरारिं मदनान्तकं तं वन्दे विभूतिस्फुरदुन्नताङ्गं रुद्राक्षमालाकुलभूषणं तं वन्दे तमेवान्धकदुर्मदान्धं महान्धकारप्रलयानलं तं वन्दे मुदातं गिरिराजकन्या कुचाङ्ककाश्मीररजः कणाङ्कं वन्दे मुहुः भालविलोचनं तं वन्दे त्रिशूलस्फुरदग्रहस्तं वन्दे पुनस्त्वां मृगशावहस्तं वन्दे शिवालङ्कृतवामभागं वन्दे चतुरवर्गफलप्रदं तं वन्दे वृषाधेश्वरकेतनं तं वन्दे जटाजूटतटाभिघातं वित्रस्तनक्षत्रगणावृतं तं वन्दे सुराराधितमिन्दुमौलिं वन्दे भवानी रमणं महेशं वन्दे महामेरुशरासनोरु कोटिप्रभाकूटविघट्टिताङ्गं वन्दे महानन्दपदप्रदानं विहारलोलं खलकालकालं वन्दे पुरस्त्रे परिहारहेतुं वन्दे स्मरारातिमुमासहायं वन्दे तमरधेन्दुकलावतंसं ताराविहाराकरसंवृतांसं वन्दे मनोमानसराजहंसं वन्दे भवानी स्मितमन्दहासं वन्दे मुकुन्दाद्यमरासुराणां वन्द्यं च वेदान्तगणैः स्तुतं च वन्दे प्रपन्नार्तिहरं परं तं वन्दे मुहुः शङ्करमेव वन्दे वन्दे जगत्सर्गविधानहेतुं वन्दे जगत्पालनहेतुमीढ्यं वन्दे जगत्संहरणक्षमं त्वां वन्दे भवानी मुखपद्मभानुं वन्दे मुहुः संहृतकालकूटं वन्दे स्मरारिं मदनान्तकं तं वन्दे विभूतिस्फुरदुन्नताङ्गं रुद्राक्षमालाकुलभूषणं तं वन्दे तमेवान्धकदुर्मदान्धं महान्धकारप्रलयानलं तं वन्दे मुदातं गिरिराजकन्या कुचाङ्ककाश्मीररजः कणाङ्कं वन्दे मुहुः भालविलोचनं तं वन्दे त्रिशूलस्फुरदग्रहस्तं वन्दे पुनस्त्वां मृगशावहस्तं वन्दे शिवालङ्कृतवामभागं वन्दे चतुरवर्गफलप्रदं तं वन्दे वृषाधेश्वरकेतनं तं वन्दे जटाजूटतटाभिघातं वित्रस्तनक्षत्रगणावृतं तं वन्दे सुराराधितमिन्दुमौलिं वन्दे भवानी रमणं महेशं वन्दे महामेरुशरासनोरु कोटिप्रभाकूटविघट्टिताङ्गं वन्दे महानन्दपदप्रदानं विहारलोलं खलकालकालं वन्दे पुरस्त्रे परिहारहेतुं
वन्दे स्मरारातिमुमासहायं वन्दे तमरधेन्दुकलावतंसं ताराविहाराकरसंवृतांसं वन्दे मनोमानसराजहंसं वन्दे भवानी स्मितमन्दहासं वन्दे मुकुन्दाद्यमरासुराणां वन्द्यं च वेदान्तगणैः स्तुतं च वन्दे प्रपन्नार्तिहरं परं तं वन्दे मुहुः शङ्करमेव वन्दे वन्दे जगत्सर्गविधानहेतुं वन्दे जगत्पालनहेतुमीढ्यं वन्दे जगत्संहरणक्षमं त्वां वन्दे भवानी मुखपद्मभानुं वन्दे मुहुः संहृतकालकूटं वन्दे स्मरारिं मदनान्तकं तं वन्दे विभूतिस्फुरदुन्नताङ्गं रुद्राक्षमालाकुलभूषणं तं वन्दे तमेवान्धकदुर्मदान्ध महान्धकारप्रलयानलं तं वन्दे मुदातं गिरिराजकन्या कुचाङ्ककाश्मीररजः कणाङ्कं वन्दे मुहुः भालविलोचनं तं वन्दे त्रिशूलस्फुरदग्रहस्तं वन्दे पुनस्त्वां मृगशावहस्तं वन्दे शिवालङ्कृतवामभागं वन्दे चतुरवर्गफलप्रदं तं वन्दे वृषाधेश्वरकेतनं तं वन्दे जटाजूटतटाभिघातं वित्रस्तनक्षत्रगणावृतं तं वन्दे सुराराधितमिन्दुमौलिं वन्दे भवानी रमणं महेशं वन्दे महामेरुशरासनोरु कोटिप्रभाकूटविघट्टिताङ्गं वन्दे महानन्दपदप्रदानं विहारलोलं खलकालकालं वन्दे पुरस्त्रीपरिहारहेतुं वन्दे स्मरारातिमुमासहायं वन्दे तमरधेन्दुकलावतंसं ताराविहाराकरसंवृतांसं वन्दे मनोमानसराजहंसं वन्दे भवानी स्मितमन्दहासं वन्दे मुकुन्दाद्यमरासुराणां वन्द्यं च वेदान्तगणैः स्तुतं च वन्दे प्रपन्नार्तिहरं परं तं वन्दे मुहुः शङ्करमेव वन्दे वन्दे जगत्सर्गविधानहेतुं वन्दे जगत्पालनहेतुमीढ्यं वन्दे जगत्संहरणक्षमं त्वां वन्दे भवानी मुखपद्मभानुं वन्दे मुहुः संहृतकालकूटं वन्दे स्मरारिं मदनान्तकं तं वन्दे विभूतिस्फुरदुन्नताङ्गं रुद्राक्षमालाकुलभूषणं तं वन्दे तमेवान्धकदुर्मदान्ध महान्धकारप्रलयानलं तं वन्दे मुदातं गिरिराजकन्या कुचाङ्ककाश्मीररजः कणाङ्कं वन्दे मुहुः भालविलोचनं तं वन्दे त्रिशूलस्फुरदग्रहस्तं वन्दे पुनस्त्वां मृगशावहस्तं वन्दे शिवालङ्कृतवामभागं वन्दे चतुरवर्गफलप्रदं तं वन्दे वृषाधेश्वरकेतनं तं वन्दे जटाजूटतटाभिघातं वित्रस्तनक्षत्रगणावृतं तं